खबर मगही में अपने सबके स्वागत हो। अब पीछे जो तस्वीर हम अपने सबके देखा रही है, जो ध्यान से देखो, नजर गड़ाहू और सोचो कि आखिर का बात है। ये तस्वीर हम अपने सबके दिखा रही है, ध्यान से देखो, ये तस्वीर के गौर से दम देखो आखिर का है कि तस्वीर हम अपने सबके दिखा रही है। और ये तस्वीर सोशल मीडिया पर बड़ी तेज़ी से वायरल हो। ये तस्वीर एक बार फिर से देखो। अब तक हमारा आशा है कि अपने सबके समझ में आ गल हो। और ये जो गाड़ी दिख रहा है ये बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के गाड़ी है और वही तस्वीर हम दिखा रहे जो बहुत तेज़ी से वायरल हो रहे। अब समझो कि तस्वीर हम अपने सबके काहे दिखा रहे हैं। अभी तक यदि न समझ पाए हुए तो गौर से देखो, उनकर गाड़ी के आगे लगल तिरंगा के, तिरंगा उल्टा है, केसरिया नीचे और हरा ऊपर। और ये तस्वीर जैसी सोशल मीडिया पे आए तेज़ी से वायरल हो गई। और ये तस्वीर 18 दिसंबर के नवादा के है, जहां मुख्यमंत्री, बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार अपन जल जीवन हरियाली अभियान के लेकर के नवादा गए हलन। अब कह सके है कि राष्ट्रध्वज के अपमान के लेकर के नीतीश कुमार फजीहत झेल रहे हैं। जिला प्रशासन नवादा नीतीश कुमार के किरकिरी करा दिलक, फजीहत करा दिलक है। तस्वीर के एक बार फिर से ध्यान से देखो, ये तस्वीर नवादा के है। मुख्यमंत्री अपन जल जीवन हरियाली अभियान के लेकर के अलग अलग जिला में यात्रा कर रहे हैं, जल जीवन हरियाली यात्रा। और यही दौरान वो नवादा गलन हन, गया अलन, गया में रुकलन और अगले दिन नवादा गलन हेलीकॉप्टर के माध्यम से। और ओकर बाद वो गाड़ी के से नवादा में कुछ जगह के यात्रा कैलन और वही समय उनकर गाड़ी में लगल तिरंगा के नज़र पड़ गई और वो उल्टा हल। और अब तो समझ सको तकनीकी के ज़माना है, हर में लोग में स्मार्टफोन है और कोई वीडियो बनेलक और बड़ी तेज़ी से सोशल मीडिया पर वायरल हो गई। देखते देखते सबके मोबाइल में वीडियो पहुँचे लगल। अब देखे के बात है कि आखिर होल कैसे, इतना बड़ गलती आखिर कैसे होल, इस सोच के विषय है। कहल जा सके है कि गलती नीतीश कुमार के फजीहत करा दिलक। नवादा जिला प्रशासन नवादा नीतीश कुमार के आफत में डाल दिलक है। आखिर वीडियो जो सामने आए, लोग तरह तरह के चर्चा करे लगलन कि आखिर इतना बड़ा गलती कैसे हो सकले। और जब बिहार के मुखिया, बिहार के मुख्यमंत्री तिरंगा के साथ ऐसा व्यवहार कैलन है तो आम आदमी के पास का संदेश गेल होत, का मैसेज गेल होत, इस सोचे के बात है। हम यही कहबे कि नवादा प्रशासन के फजीहत में डाल दिलक, आफत में डाल दिलक, किरकिरी करा दिलक। लोग तरह तरह से मामला के चर्चा कर रहे हैं, कटाक्ष कर रहे हैं। लोग अलग अलग तरह से अपन बयानबाजी कर रहे हैं। और एक बार फिर हम कहबो कि नवादा जिला प्रशासन नीतीश कुमार के किरकिरी करा दिलक 18 दिसंबर के, जब उनकर गाड़ी पर उल्टा तिरंगा की तस्वीर वायरल हो गई। धन्यवाद। देखते रहो खबर मगही और यूट्यूब पर सब्सक्राइब करो, फेसबुक पे लाइक।